राम राम सभी मित्रों को। मैं भजन गायक हरसुख लटियाल, हरिमा नागौर। एक बार सभी लाइव में जुड़े सभी सत्संगी भाई लाइव को शेयर जरूर करें। संत महापुरुषों की कथा, देसी भजन वाणी फेसबुक लाइव के माध्यम से तमाम म्हारा सज्जन मित्रां ने घणा घणा म्हारा राम राम, हाथ जोड़। देखां केड़ा केड़ा भगत कमेंट। सभी सत्संगी प्रेमी भाइयां ने घणा घणा म्हारा राम राम। जो जो जुड़ेंगे शेयर करना। सभी को राम राम। सभी जुड़िया प्रेमी भाइयां ने घणा घणा म्हारा राम राम। सभी को राम राम, राम राम। मुकेश जी गुर्जर साहब राम राम सा, राकेश जी प्रजापत घणा घणा राम राम। सभी जना जुड़ रिया है, शेयर कर देना। गणेश जी बिडियासर मेरे परम मित्र, राम राम। इंद्र जी जाट, हनुमान जी बाम्बू, राम राम सा। तंवर साहब राजपूत, वेरी नाइस हरसुख जी, राम राम सा, राम राम सा, तंवर साहब। मुकेश जी मेघवाल साहब ने राम राम। सभी म्हारा भाई सत्संगी जीवां ने घणा घणा राम राम। मंजू जी सांखला राम राम सा, राम राम सा। जो जो जुड़ रहे हैं शेयर करना। जीवराज जी आचार्य साहब राम राम सा, अड्डे से जुड़े हैं। हनुमान जी बाबू, कालू राम जी मुंडेल, सुखना राम जी जाट। एक बार शेयर कर 100 से बार पहुंचा दो, फिर आपको भजन वाणी सुनाते हैं। नैना राम जी सियाग, हरसुख जी राम राम, नैना राम जी राम राम सा। केवल चंद जी बायतू से जुड़ रहे हैं, राम राम सा। कालू राम जी मुंडेल, बनवारी लाल बावरी, सभी को राम राम। ओम प्रकाश जी शर्मा साहब ने राम राम सा। AR Jangid, Mohan ji जांदू, रायमलवाड़ा ओसियां से राम राम सा मोहन जी। मेराम जी ताडा, गिरधारी जी राड, राम राम सा, राम राम सा। कृष्णा राम जी राम राम सा, शिवनारायण जी हुड्डा, नेमा राम जी, कालू राम जी मुंडेल, गजेंद्र भाई देवड़ा, क्या बात, क्या हाल है भाई भतीज? भिक्खा राम जी, महेश जी माकड़, बेगनाथ जी सिद्ध, ओम नमो आदेश, लिखमादेसर की धरती। प्रभु जी राम स्वरूप जी मुंड मेरे परम मित्र, सूरत इनका बहुत बड़ा कारोबार कपड़े का, और जन्मभूमि रानीसर बीकानेर। इनके घर भी मैंने जागरण सत्संग करने का सौभाग्य मिला। बहुत अच्छे सज्जन जीव है, बहुत अच्छे सरल स्वभाव के। हनुमान जी बिड़ियासर साहब जय हो, मेरे परम मित्र, इनके भी घर मैंने जागरण दो बार दे चुका हूँ, बहुत अच्छे इंसान। पप्पू राम जी, लक्ष्मण जी राजपुरोहित साहब राम राम सा, दुर्गा जी टाक, किशोर दास जी, राजेंद्र जी, सभी सज्जन जुड़ रिया हो, बहुत बहुत धन्यवाद। सभी जुड़े ने हाथ जोड़ म्हारो निवेदन, एक बार शेयर करता रहीजो, मैं आपने भजन वाणी सुनाऊं। एक ऐसे भगत की कथा, ऐसे डाकू की कथा। ऐसे एक डाकू हुए थे अपने राजस्थान के अंदर, जिन्होंने भगवान का भजन किया और चोरी छोड़, मिनखां ने मारना छोड़, बहुत बड़ा महान संत बन गया। आज दुनिया गुणगान गावे ऐसे संतों की एक कथा आप रसपान करना, बड़ा आनंद आएगा। सज्जना, ये राजस्थान की धरा है, अनेकों संत, अनेकों भगत, ऐसे संत, ऐसे सूरवीर, एक शब्द पर राजपाट छोड़ दिया। वाह वाह रे मौज फकीरां की, कदी ओढ़े सोल दुसाला, कदी कामल लीरां की। वाह वाह रे मौज है आ फकीरां की। कदी जीमे लूखा सूखा, कदी मौज खीरां री, वाह वाह रे मौज फकीरां की। ऐसे सूरों का राजस्थान की धरती, जठे राजा सूरजमल जेड़ा सूरवीर, महाराणा प्रताप जेड़ा सूरवीर, मायड़ थारो पूत कठे, एकलिंग दीवान कठे, वो महाराणा प्रताप कठे। और मल मास चल रहा है, और मल मास में जो भी सत्संग सुनता है और भगवान की कृपा हो जाती है। बहुत बहुत धन्यवाद सभी जुड़ेड़ा ने। तो सज्जना, आप ध्यान लगा के सुनना, बड़ा आनंद आएगा। इस भारत के अंदर सब प्रसंग पर ध्यान देना, एक एक शब्द सुनना, बड़ा आनंद आएगा। और जो शेयर नहीं किया वो शेयर कर देना। बार बार अब मैं नहीं कहूंगा, क्योंकि मैं सत्संग लगातार करता हूं बीच में आपको, और आपका मैं कमेंट भी साथ साथ पढ़ रहा हूं। जरूर आएंगे डूंगर जी आपके घर, जरूर, बिल्कुल। सभी सज्जन, हमारा हाथ जोड़ निवेदन है, आप बड़ा प्रेम से कमेंट करो और मैं आपके कमेंट पढ़ रहा हूं, आपको बहुत अच्छे कथा सुना रहा हूं। बड़ा आनंद से सुनना पूरे परिवार के साथ और बड़ा आनंद आएगा। हमारे घर में सत्संग हो रही है, सभी के घर में। तो एक ऐसे डाकू हुए थे, ध्यान लगा के सुनना, अपने इस भारत, राजस्थान, राजस्थान की राजधानी जयपुर, जयपुर के मायने एक खोड़ी गांव रे मायने एक घाटम जी मीणा जाति रे मायने बहुत बड़ा डाकू हा। सज्जनों, घाटम जी रो काम काई हो? कोई रस्ते निकलतो जके ने पकड़, ठोक, बे कनूं माल खोस लेता। और भगवान की कृपा, एक दिन घाटम जी जंगल में बैठा विचार करियो, आज कोई आदमी आयो ही कोनी, आज किन लूटां रे किन मारां। तो एक दिन समय एड़ो आवे और आपां सबने ठा है कि समय सबको एक सरीसो नहीं रिया करे। कणा राजा का रंक बन जाए, कणा रंक का राजा बन जावे। तुलसी नर का क्या बड़ा, समय बड़ी बलवान, के काबा लूटी गोपियां बई अर्जुन बई बाण। समय समय पर होते हैं समय समय की बात, एक समय का दिन बड़ा, एक समय की रात। तो घाटमदास जी एक दिन बैठा जंगल में तो कोई संत आयगा, बहुत बड़ा पुख्ता संत। घाटम जी विचार करियो, आज दूजो नहीं आयो तो आज आपां महाराज ने लूटां। घाटम जी जार संतां रे आडा फिरिया, कियो महाराज सावधान हो जाओ। संत पूछ्यो, भाई कुण है तू? महाराज कुण काई, आसपास को एरियो जाणे मंदिर। महाराज नाम म्हारो घाटम है, बहुत बड़ो डाकू हूं, थे सुण्यो कोनी नाम म्हारो? संत कह्यो, रे घाटम, म्हारे कनूं काई लूटी तू, लेकिन तू ओ गलत काम क्यों करे? घाटम जी कियो, महाराज, माता पिता टाबर लुगाई हगळा है, लूटा मारो नी करां जणा घालां काई बाने। संत तो सज्जनां संत ही हुया करे। संत देख र बोल्या, रे घाटम, महापुरुष लिख्यो के राम जी लेखो ले रही रही रो, बीरे घर खोट चले ना पाईको, आगे राज कोनी है पोपा बाई रो। जेड़ो कर्म करी बेड़ो भोगणो पड़ी। तू इतो लूटा मारो करे, एक दिन इरो हरजानो तने भुगतणो पड़ी। घाटमदास जी कह्यो, संतां, बंदो एकलो क्यों, घर में पांच छह सदस्य है, थोड़ो थोड़ो हगळां रे पांती आई। संत देख र बोल्या, रे घाटम, आ थारी भूल है, ए गलत कर्म तू करे तो इरो हरजानो थने एकले नी भुगतणो पड़ी। ए म्हारी नी माने तो घाटम तू जा, थारे माँ बाप और लुगाई टाबरां ने पूछ आ। घाटमदास जी के महाराज, घाटम ने इतो भोळो मत हमजियो। थे होचता होला के हूँ घर जाऊं पूछने, लारूं थे आमने 9 2 11 हो जाओ, अठूं भाग जाओ। संत देख र बोल्या, रे घाटम, सज्जना, एक एक शब्द को सुनना, बड़ा आनंद आएगा। कैसे एक महान डाकू जो एक भगवान का भगत बन गया। घाटमदास जी कियो, महाराज, मैं अठूं जाऊं घरे, लारूं थे दौड़ जाओ। संत देख र बोल्या, रे घाटम, विश्वास नहीं वे ना, आ थां कने जेवड़ी पड़ी, यूं तू मने बांध दे पेड़ के। घाटमदास जी कियो, महाराज, आ तो ठीक है। घाटम जी चोखी तरह दोनों हाथ और पग एक पेड़ के मांयने संतां ने बांध दिया। कियो महाराज, अब जाऊं घरे, ए लुगाई टाबरां ने पूछूं। ए लुगाई टाबर माँ बाप हेंकारो भर ले ना, जणा तो महाराज आज थारी घांटी बाढूं। और महाराज, जे लुगाई टाबर ई करम रो हरजाने रो हेंकारो नी भरियो ना, तो महाराज हूँ थाने गुरु बणाऊं। अब संतां ने एक पेड़ के बांध और घाटमदास जी आपरे घरे गया। घरे जाते ही माँ बाप कियो, रे घाटम, आज बेगो घणो आयो रे। कियो पिताजी, लारली बात छोड़ो, एक बात मैं पूछनी चाहूं। थारी उम्र आयगी काफी। हे पिताजी, हे माताजी, मैं एक बात आपने पूछनी चाहूं कि मैं चोरियां करूं, मिनखां ने मारूं, मिनखां ने लूटूं, ओ एड़ो कर्म करूं तो आगे जावां तो ई कर्म को हरजानो मैं एकलो ही भोगूं कि या थे ही मने कीं इरे मांयने पांती लेवो? माता पिता कियो, देख घाटम, हाची बात बताऊं, क्योंकि महापुरुष लिखियो के साच केवतां डरिए नहीं, उजड़ खेतां भाई खड़िए नहीं, दगो किसी से करिए नहीं, इरे हळकी बात के हुंकारो लगाजे नहीं। तो हाची बात घाटम आ है, तू म्हारो बेटो जरूर है, लेकिन मैं थने मोड़ो मोटो कर अर चोखी तरह परणाई दियो, टाबर हो गया। अब घाटम तू चाहे लूट मार ले रहा, चाहे कुछ भी कर ले रहा, थने कमार म्हारी सेवा करनी पड़ी, वो थारो फर्ज है। पण हाची बात कहूं, ओ एड़ो कर्म करे ना, इरा हकदार म्हे दोनों ही कोना, होच लीजे। ओ तो तू कर्म करे तो थने ही भोगणो पड़ेला, एकले ने ही। घाटम जी कियो, हुई हाची। संत कियो, जकी बात तो सत्य निकळगी। घाटमदास जी विचार करियो, आपां लुगाई ने जार पूछां। घाटमदास जी जा आपरी पत्नी ने कह्यो, मैं ओ लूटा मारो करूं, ओ कर्म करूं जको मैं एकलो ही भोगणो पड़ी मने के कीं थे ही म्हारा पांती लेवो? घराली लुगाई कियो, पतिदेव, किया करे ने कीं बांधे जको नी रे, थे मने लेर आया हो, तो थांको फर्ज है के कमार मने भी देणो पड़ी। ए सीधो सृष्टि को नेम है के बांधी जको नी री। अब पतिदेव चाहे कमार लाओ, चाहे चोरियां कर ले रो, बा मने ठा कोनी, थाने कमार मने घालणो ही पड़ी। ये कर्म को हरजानो आपां आज भुगतां कोई काल। घाटमदास जी रा रूंग खड़ा हो गया। घाटमदास जी मन में विचार करियो, अब हालो आपां संतां कन, आपां तो बहुत बड़ा कर्म कर लिया। घाटमदास जी दौड़िया दौड़िया पाछा संतां कने जार गया, तो संत सजना एकदम ऑटोमेटिक संतां री जेवड़ियां खुलूड़ी। घाटम जी जाते ही कियो, संतां, थाने कुण खोल्या? संत देख र बोल्या, रे घाटम, म्हे तो खुल्योड़े ही हां, बंध्योड़ो तो तू है इस संसार के मांयने। तो हमें बोल घाटम ई कर्म को हरजाने को कोई अधिकार बण्यो? घाटम जी रे आंख्यां रे मांयने आंसू आयगा, कियो संतां, एक ही हंकारो नी भरियो, नहीं तो माँ बाप बण्यो, नहीं लुगाई, नहीं टाबर। तो बोल घाटम अबे कि महाराज, अब मैं थाने बणाऊं गुरु। मैं हुण्यो के गुरु बिना मुक्ति हुए कोनी महाराज, काम घणा ही ऊंधा करिया, अर लेकिन अब मैं थाने गुरु बणाऊं। संत देख र बोल्या, रे घाटम, मैं तने चेलो बणाऊं कोनी। कियो नहीं महाराज, चेलो बणाणो पड़ी। बणाओ, क्यों कोनी? संत देख र बोल्या, रे घाटम, बाप और बेटे को रिश्तो हुया करे खून रो रिश्तो, रक्त को रिश्तो। अर गुरु रे और चेले को रिश्तो हुया करे शब्द को रिश्तो। मैं तने चेलो बणाऊं, अर जे घाटम तू म्हारे किए शब्द पर नी चाले ना, तो घाटम के तिल कोरा भला के लीजे तेल कढ़ाई, अध बिचली कूलर भूंडी, बा तो दोनां कानी हुई जाई। घाटमदास जी कियो, नहीं महाराज, चाहे कुछ भी हो जाओ, थे कहो जके शब्द को मैं पालन करूं। सभी ने बहुत बहुत धन्यवाद। आप सब देख रिया हो, मैं सबने कमेंट पढ़ रियो हूँ। कमेंट पढ़ूं तो बीचे आपने सत्संग सुणाईजे कोनी वास्ते। बिल्कुल हनुमान जी, मैं आपके कमेंट सबके पढ़ रहा हूँ। तो घाटमदास जी के महाराज, कांई शब्द है, मैं आपरे शब्द को पालन जरूर करूं। संत देख बोल्या, देख घाटम, एक बार पहली होच ले, चोरी छोड़नी पड़ेली। घाटम जी कियो, महाराज, आ चोरी कोनी छूटेली। और थे देवो जके शब्द को पालन कर ल्यां, पण महाराज चोरी आज छूटे न कोई काल, क्योंकि मैं तो और कीं धंधो ही कीं तो कोनी। आ चोरी करूं ना थोड़ा टाबर पालूं, महाराज चोरी कोनी छूटे। और थे कहो जकी थारी चीज मान लूं। संत देख र बोल्या, रे भाई, इतो बड़ो डाकू है, इने आपां धीरे धीरे रस्ते घालां। कि कोई बात नहीं घाटम, तू चोरी कर लीजे, लेकिन और शब्द दूं बीरो तो पालन करी। घाटमदास जी कियो, महाराज, बीरो पालन जरूर करां। कियो कांई? संत देख र बोल्या, रे घाटम, एक तो चोरी करे ना, तो चोरी हाच बोल चोरी करीजे, झूठ मत बोलजे। घाटम जी कियो, महाराज, बिल्कुल। दूसरो ओ, आएगी संतां ने कदी भूखा मत जाण दीजिए घरूं। कियो ठीक है। अर तीसरो शब्द घाटम ओ है कि सुबह 5 मिनट भगवान के नाम को स्मरण कर लीजिए, अर 5 मिनट शाम का वे जणा भगवान को भजन कर लीजिए। कियो ठीक है महाराज। कियो घाटम, आ तीन शब्दां पर तू रह जाए ना तो थारो बेड़ो पार है। घाटम जी ने वे संत आपरा शिष्य बणा लेवे। अब घाटम जी मन में विचार करियो, बालना कोई चोरी करां। अब घाटमदास जी सुबह भगवान की कृपा प्रभात में 5 मिनट राम को नाम लेवे, शाम का लेवे गुरु महाराज के किए पर। और घाटमदास जी एक दिन विचार करियो कि अब आपां चोरी करां, चोरी करां जणा कोई छोटे घरां में कांई करां, अब हालो आपां राजा रे चोरी करां। घाटमदास जी रे लूटा मारो करोड़ो, एक कोई सेनापति की ड्रेस चोरी कर लावड़ी। घाटमदास जी बा सेनापति वाली ड्रेस पैर राजा रे मेल कानी श्याम का गया है। आगे गेट माथे आज सैनिक ऊभा। अब घाटम जी सेनापति की बा ड्रेस पेरूड़ी। गेट मुना सैनिक ऊभा जका ने कियो, गेट खोलो। कियो, कुण हो? घाटमदास जी कियो, चोर हूं। क्योंकि संतां रो कियोड़ो के घाटम कदी चोरी करे तो हाच बोल चोरी करजे, झूठ मत बोलजे। घाटमदास जी ने ठा पड़ियो, हाच तो बोलणो पड़ी। सैनिक कयो, कुण है? घाटम जी कियो, चोर हूं। अठे केन आया? कि राजा रो घोड़ो छोड़न आयो। सैनिक मन में विचार करियो कि सेनापति की ड्रेस, हो सके राजा रो कोई मेन आदमी है, इने आपां रोक दियो तो राजा कीं न कीं आपां ने सजा दे सके। इने जावण दो। घाटमदास जी महल रे मांयने गया और राजा रो चोखो घोड़ो हो, बिने श्याम कलर के बी घोड़े ने चोर, घोड़े पर बैठ और घाटमदास जी निकलिया है। घाटमदास जी निकलिया और आगे गया, आगे गया सज्जनां, प्रभात को टेम हुयो और गुरु महाराज को कयोड़ो, हे घाटम, प्रभात हुए जणा 5 मिनट भगवान को भजन करणो और शाम हुए तो भगवान की कृपा हूं 5 मिनट सुमरण करणो। घाटमदास जी मन में विचार करियो, गुरु महाराज को कियोड़ो, आपां घोड़े ने ई पेड़ के बांध, अब आपां थोड़ो भगवान को नाम लेवां। अठीने राजा ने ठा पड़ी, राजा कियो रे म्हारो घोड़ो कठे? सैनिकां ने पूछ्यो जणा कियो महाराज, एक आदमी आयो, सेनापति की ड्रेस पहरोड़ी, अरे मैं पूछ्यो जणा बो म्हाने कियो मैं चोर हूं। जणा मैं तो देख्यो कोई राजा रो खास आदमी है, जको महाराज मैं मना करियो कोनी, घोड़ो बे लेर तो निकल गया। राजा सज्जनां सैनिकां ने कियो फटाफट इने पकड़ लेर आओ। अब सैनिकां की लारो लार घाटमदास जी रे खोजां खोजां बाहर चढ़ी है। और महापुरुष लिख्यो है, अब घाटमदास जी बैठा भजन करे, पेड़ के घोड़ो बांधोड़ो और भगवान की केड़ी कृपा बणे। घाटम घोड़ा राज का चोर चल्या एक बार, साच बोल सुमरण लागा, लारे चढ़गी बार, लारे चढ़गी बार। साच ने त्यारे साईं, हुआ श्याम का सफेद, गुरु शब्द घटे मांई। सुख सारण भज राम ने, साचा सुमरण हार। घाटम घोड़ा राज का चोर चल्या एक बार। घाटमदास जी राजा रो घोड़ो छोड़ियो, काले कलर को, श्याम कलर को। अब घाटमदास जी बैठा भजन करे, पेड़ के घोड़ो बांधोड़ो, ए लारू सैनिकां की बार आई। कियो महाराज, आदमी तो बो ही है। सैनिक जार पूछ्यो, भाई कुण है? कियो चोर हूं। तो भाई राजा रो घोड़ो चोरियो? कियो हां। कियो कठे? बो बांधोड़ो रियो। सैनिक देख्या तो सज्जनां घोड़े रो कलर चेंज हो गयो। भगवान की एड़ी कृपा, गुरु महाराज की एड़ी कृपा। घोड़ो कालो हो जको सज्जनां सफेद बण गयो। घाटम घोड़ा राज का चोर चल्या एक बार, साच बोल सुमरण लागा लारे चढ़गी बार, लारे चढ़गी बार। साच ने त्यारे साईं, हुआ श्याम का सफेद, शब्द गुरु का घट मांई। सैनिक कियो रे भाई, म्हारा राजा रो घोड़ो तो कालो और तो सफेद है। वो आदमी कोई हो सके दूजो हो, तू है कौन भाई? घाटमदास जी ने ठा पड़ गयो रे वाह भाई, संतां रा शब्द में बहुत बड़ी ताकत है। अब देखो घरां जावे घाटम जी, तो घाटम जी रे घरे सजना संत आवे, देखो कांई बातां बणे। और घाटम जी कांई देखो संतां रा कोड करे। गुरु महाराज को कियोड़ो घाटम, संत घरे आ जावे तो बाने भूखा मत जाण दीजे। तो कांई देखो घाटम जी रे घर संत आवे रे कांई बातां बणे। जय हो, सभी भाइयों ने राम राम। घाटम जी संतां रो बधावो करे। सैया म्हारी दीन घड़ी ओ दीन बात, म्हारे संत जन आया पामीणा। सैया म्हारी आज सोने रो सूरज उगियो। सैया म्हारी उग्यो उग्यो काचब जी रो भाण, म्हारे संत जन आया पामीणा। सैया म्हारी दीन घड़ी ओ दीन बात, म्हारे संत जन आया पामीणा। जय हो, सभी को राम राम। सैया म्हारी ऊंचा दिराऊं संतां रे बेसीणो। सैया म्हारी लूली लूली लागूं संतां रे पांव, म्हारे संत जन आया पावीणा। जय हो सभी को, एक बार शेयर जरूर करें। सैया म्हारी दीन घड़ी ओ दीन बात, म्हारे संत जन आया आंगीने। बोलो राम जी महाराज की। घाटमदास जी संतां रो बड़ो कोड करियो, आज दिन घड़ी दिन भाग। आज म्हारे घरे संत आया है। अब सजनो, गुरु महाराज को कियोड़ो घाटम, आए संतां ने कदी भूखा मत जाण दिए। घाटम जी जार संतां ने कियो, संतां बैठो चौकी तरे, म्हारे घरे भोजन प्रसाद करो। संत बिराज्या है। अरे घाटमदास जी घर रे मांयने जार घरआळी ने कियो कि मांय है कांई? घरआळी कियो, पतिदेव, थारे संतां रो शब्द कांई लाग्यो? आटे रा फोड़ा पड़ण हुई गया घर में। अब संतां ने थे नूतो दे दियो जीमण को, अरे घरे आटो है न कोई चावल है न कुछ नहीं है। अब संतां ने कांई जिमाओ? घाटमदास जी कियो, चाहे कुछ भी हो जावे, म्हारे गुरु महाराज को कियोड़ो के संतां ने कदी भूखा नहीं जाण देणा। घरआळी कियो, पतिदेव अब जिमाओ कांई? घाटमदास जी कियो, भाई मैं जाऊं पाड़ोसियां रे घरे मांयनूं कुछ कुछ मांग र लेर आऊं, ए संतां ने किया करे नी, मर जाऊं मांगूं नहीं, तन अपने रे काजा, अरे परमारथ के कारणे मांगत आवे नहीं लाजा। मैं जाऊं पड़ोसियां कनूं कीं मांग र ले रहा हूं। अब घाटमदास जी बर्तन ले पड़ोसियां कने गया, कियो थोड़ो घणो आटो है कांई, थोड़ो घणो गुड़ है कांई? अब सज्जनां, आ तो आपां ने ई ठा है, चोखी पेठ वे ना जणा कोई नटे कोनी। पड़ोसी देख कर बोल्या, रे भाई, थने कीं उधार देवां तो थां कनूं लेवां कांई? अरे जे म्हे अबार थने देवां, जो भी गंवां मूं देवां मांयनूं, तू बोरी कानी नजर कर ले, अरे शाम के म्हे होवां अर तू तो आ बोरी लूट ले जाए, तू तो डाकू है। अगर एक आसपास का पड़ोसी है जका विचारे कि ईं कनूं लेवां तो, ईं कनूं उधार देवां तो पाछो लेवां कांई? क्योंकि घाटमदास जी चोरियां करना पेठ तो ही कोनी। जणा पड़ोसी हगळा ई नटगा, घाटमदास जी हगळा घरां फिरगा, लेकिन पड़ोसी एक ही कीं, कोई आटो दियो, न कोई गुड़ दियो, न कोई चावल दिया, न कोई गहूं दिया। खाली बर्तन पाछा घरे आया। घरआळी कियो, पतिदेव कीं लाया तो कोनी? लावां कांई मामलो, हगळा ई नट गया, के है ही कोन। घरआळी कियो, हमें पतिदेव, अब संतां ने कांई जिमाओ? घाटमदास जी कियो, भाई, अब वो हागी पहले वालो काम करणो पड़ी। चोरियां हळकी छोड़ियां, पण आज संत आया, संतां रे वास्ते पाछी चोरी करणी पड़ी, वो हागी रूप पाछो धारणो पड़ी। तो घाटमदास जी देखो, संतां ने भोजन जिमाण वास्ते सज्जनां पाछो हागी डाकू वाळो रूप बणावे। घाटमदास जी कियो, हवळो नहीं तो अब कवळो लूट ल्याणो ही पड़ी। भंवरलाल जी आर्य साहब पतंजलि के बहुत अच्छे डायरेक्टर, साउथ इंडियन के, हमारे बीच जुड़े हैं, बहुत अच्छे, धन्यवाद भंवर जी, आपरो स्वागत है। बहुत अच्छे सज्जन है और मैं इनके कर्नाटक के अंदर कोप्पल, गंगावती तहसील पंपापुर सरोवर पे सत्संग हुई थी, जिनमें शामिल हुए थे। बहुत अच्छे मिलनसार व्यक्ति है, बहुत बहुत धन्यवाद, स्वागत है। तो घाटमदास जी देखो सज्जनां पाछो डाकू को रूप बणावे। और केड़ो घाटम जी देखो रूप बणा र देखो कन जावे। जय हो। बहुत बहुत धन्यवाद सभी सज्जन महापुरुषां ने। तो घाटमदास जी कांई करे के नवरे तीरां रो बांध्यो बांधड़ो, कस दी कमर कसारी। ये काळे कामळे रो दाटो मारियो, काळे कामळे रो दाटो मारियो। हाट बाणिये री पाड़ी रे में रम गयो रेण अंधारी। ये साच बोल हरि सुमरण लागा, साच बोल हरि सुमरण लागा। चोरी श्याम सुधारी रे मेण, रम गयो रेण अंधारी। ये रम गयो रेण अंधारी रे घाटमदास, रम गयो रेण अंधारी। बोलो भगत और भगवान की। अब घाटमदास जी री चोरियां छूटोड़ी, कियो चोरी हमें करां कोनी, लेकिन घरे संत आया, इरे पड़ोस वाले कोई आटो रे कोई बाजरी ने कोई गहूं घाल्या कोनी। जणा घाटमदास जी ने ठा पड़ियो रे चोरियां छोड़ दी, पण संत भूखा जाता रही। अब आ चोरी करां जकी संतां वास्ते करां। घाटमदास जी हागी आपरे पहले वालो रूप बनायो। नौ तीरां सजना तरकस में घाल, नौ तीरां रो बांध्यो हाथड़ो, कस ली कमर कटारी, कटारी कमर में घाल। अर काले कामड़े रो धाटो मारियो, अर जार हाट बाणिया री फाड़ी। पहली बाणिया लोगां री हाट राखता, बाणिया लोग व्यापार बाजार के मांयने दुकानां हगळा राखता, घी है, चाहे अनाज है, जो भी बाणिया रो मेन काम हो। तो घाटमदास जी जार बाणिया री हाट ने अब गया, सजना कांई लूटा मारो करियो है। पहली तो होनो चांदी पैसा लूटता, लेकिन संतां रो शब्द लाग्यो, अब संतां ने भोजन कराणो। जणा घाटमदास जी कांई कियो कि अब आपां लूट करां, जणा संतां वास्ते करां, जणा संतां ने चोखा ही जिमावां। पहले तो होच्यो कि थोड़ो घणो रोटी सब्जी जिमा दियां, लेकिन अब लूट मार चालां जणा कोई संतां ने चोखो ही जिमावां। पुरानी टेम में सजना लापसी और चवळा रो बहुत मानता। आजकल तो घणी मिठाइयां होगी, लाडू, घेवर, खुरमा, बर्फी, पुड़िया, पेड़ा, कंद, कली, दही बड़ा, दाल, दलमिया, रोटा, फलका, चावल मांय मिले, सिरा, समूंदी, खाजा, लपसी और खिचड़ी पुरुष धरे, खीर, खांड, मगध, मालपो और 3.5 आटा की जलेबी बड़ी तैयार करे। भांत भांत की सब्जियां, मेथी, बथुआ, मूला, कोला, पेठा, तोरंग, ग्वार फली, काचर, केर, करेली, भिंडी, टिंडा, बैंगन, मोठ फली, चंदुलियो दाल, चिणा की दाल, ककड़ी दाल, बालोल फली, भटकणिया, मूला, पाना गोभी, सांगरी, खाटो सोग फली। तो घाटमदास जी मन में विचार करियो कि अब आपां, तो घाटमदास जी बाणिया री दुकान रे मांयनूं सजना कांई लूट करे। गऊं रे गुड़ री बांधी रे पोटड़ी, हाथ में घी री पारी। गऊं रे गुड़ री बांधी पोटड़ी, हाथ में घी री पारी। जाई ऊपराड़े हेलो मारियो, जाई ऊपराड़े हेलो मारियो। उठो सुंदर नारी, घाटमदा रम गयो रेण अंधारी। साच बोल हरि सुमरण लागा, साच बोल हरि सुमरण लागा। ये चोरी श्याम सुधारी, घाटमदा रम गयो रेण अंधारी। थे तो पिवजी भला पधारिया, म्हाने तेजरा री बारी। ये पीस पोई थे भोजन बनावो, पीस भोजन रे। सभी को राम राम, बहुत बहुत धन्यवाद। बोलो भगत और भगवान की। अब घाटमदास जी बाणिये री दुकान रे मांयनूं गऊं गुड़ री बांधी पोटड़ी रे हाथ में लीवी घी की पारी। पहले री समय रे मायने घी सज्जना, आजकल तो पींपा में आवे, प्लास्टिक की थैलियां में आवे। पुरानी समय में बाण्या लोग पारी रे मायने माटी रे बर्तन में घी राखता। घाटमदास जी एक घी री पारी उठाई दुकान में, गुड़ और गंवा की पोटड़ी बांध विचार करियो, संतां ने चोखी लापसी कर जिमावां। और लूट सामान घरे आर आपणी लुगाई ने कियो, ले, ओ सामान ही सामान पड़्यो। हवल तो कांई ठा लोग नहीं दियो तो कवड़ू लेर आयो। अब संतां ने चोखी तरह भोजन जिमाओ। अब घराली लुगाई कियो, पतिदेव, मने तो आयोड़ो चोखो बुखार। आपां तो रोटियां आज बणे न कोई काल, संतां ने जिमाणा हो तो महाराज, पतिदेव, थे जिमा दो। घाटमदास जी मन में विचार करी, मौको आया हगला ही बट काढनी चावे। अब सुधरिया आज लोग हगला ही, हैं? अरे चोखी तरह चोरियां करता, डाकूपणो करता ना, जणा घराली हामी कोन बोलती। अब हुदरिया जणा आई के ले महूं बणे कोन। पण कोई बात नहीं। घाटमदास जी चोखी तरह संतां रे वास्ते भोजन बणाई और संतां ने चोखी तरह जिमाई और संतां ने कियो, संतां, एक हाथ जोड़ निवेदन करूं, बुरो मत मानज्यो। कियो, कांई? महाराज चोखा थाने जिमा दिया, अब महाराज म्हारे घरूं थे निकली जाओ। संत मन ही मन विचार करियो, अरे घाटम, मैं आया जणा तो तू म्हारो बुरो कोड करियो, अरे मने चोखी तरह अठे 4-5 घंटा उडीकाया तो ही मने जिमाया। अब चोखा जिमाया रे बाद में अब तू रात ने मने के निकल गयो। घाटम, आ कांई बात है, आ मने हमझ में आई कोन। घाटमदास जी कियो, महाराज कांई बताऊं। संत कियो, देख घाटम, बात कांई है जकी बता। तो घाटमदास जी कांई केवे है संतां, और थारे वास्ते भोजन की सामग्री लायो ना, आ कोई घर की कोई नहीं। मैं तो डाकू हूँ, चोरियां करतो, संत मिल गया, गुरु बनाया, बे मने कियो साच बोल, चोरी करनी, संतां ने भूखा नहीं जाण देणा, अर भगवान को भजन करणो सुबह शाम। महाराज, आ नियमां रो पालन करूं, आज थे म्हारे घरे भगवान रूपी पधारिया हो, तो महाराज हाची बात बताऊं कि आ ही जकी रसोई चोरी कर लायो थारे वास्ते। अब महाराज मने ठा है, पहली लोग चोरियां कीकर पकड़ता? सज्जना, गांव रे मांयने पागी लोग होता, बे खोज करता करता भी पग रे निशान आ जाता, भी चोर ने पकड़ लेता। बडेरा लोगां ने ठा है, पागी होता गांव रे मांयने। घाटमदास जी ने ठा पड़्यो कि आपां बाणी रे हाट रे पड़ोस रे घर रे पड़ोस में कन्ने बाणिया की दुकान ही, कियो आपां लाया हां, अर आपणा पगां रा खोज मंडिया है, अर सुबह जको बाणियो बुलाए पागी ने, आपणा पग देख और पगां ने पागी बुलार आपां ने राजा कने पकड़ा दे। अर पकड़ाए दे जणा आपां ने तो भगवान की कृपा सजा हुई जकी हुई, अर म्हारे घरे संत रहे जणा आ संतां ने राजा और पकड़ ले जा जेल में डाल। म्हारी वजह कोई संतां ने तकलीफ नहीं हुए। ई वास्ते संतां मैं थाने कहूं, थे तो संतां बेगा पधारो, अरे म्हाने बेड़ियां री बारी ओ। ओ जीम जूठ संतां बेगा पधारो, अब सुबह बेड़ियां री बारी रे। रम गयो रेण अंधारी रे घाटमदा, रम गयो रेण अंधारी रे। साच बोले हरि सुमरण लागा, छोरी श्याम सुधारी रे। जीम जूठ संतां बेगा पधारो, मने बेड़ियां री भारी। संत सजना बठूं निकल जावे। अर घाटमदास जी रात ने होता होता मन ही मन विचार करियो, अब सुबह आपां ने राजा पकड़ी। पण भगवान केड़ी कृपा करे, देखो सजना। सभी को राम राम, बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। जिन्होंने शेयर नहीं किया कृपया शेयर करें। आंधी चाल बायरो चाल्यो, मी मी छांटां न्यारी। ये गुरु शरणे घाटम जी बोल्या, गुरु शरणे घाटम जी बोल्या। चोरी श्याम सुधारी, घाटम दा रम गयो रेण अंधारी। रम गयो रेण अंधारी रे मैण को, रम गयो रेण अंधारी। ये साच बोल हरि सुमरण लागा, साच बोल हरि सुमरण लागा। चोरी श्याम सुधारी, घाटम रम गयो रेण अंधारी। बोलो भगत और भगवान की, अनंत कोटि संत महापुरुषों की। आंधी चाल वायरो चाल्यो रो मी मी छांटां न्यारी। भगवान एड़ी कृपा करी, घाटमदास जी मन ही मन होच्या के आपरा पगां रा निशान है, लेकिन भगवान एड़ी कृपा करी, एड़ा भगवान का भगत हुया जणा भगवान काई करियो, चौकितरे आंधी चाल वायरो चाल्यो, अर मी मी छांटां जोरूं न्यारी, और सजना घाटमदास जी का निशान हा जका एकदम आंधी वायरो चाल्यो बे, और बरसात बरसणी हरू करी जो बे खोज हा जका घाटम जी रा मिटगा। आंधी चाल वायरो चाल्यो, मी मी छांटां न्यारी, गुरु शरणे घाटम जी बोल्या के म्हारी चोरी ने भगवान सुधारी। घाटमदास जी कियो, आज के बाद अब चोरी बिल्कुल आज करां न कोई काल, आ चोरी संतां रे वास्ते करी जकी करी, अब संसार में कुछ नहीं है, सब छोड़ और भगवान की कृपा हूं घाटमदास जी बहुत बड़ा भगवान का भगत बण्या। आज मीणा जाति रे मांयने घाटमदास जी को संसार में अमर नांव है। सजना, चोरियां वोरियां छोड़ और घाटमदास जी बहुत बड़ा भगवान का भगत बण्या। ऐसे होते सजना भगवान की कृपा, भजन इने केवे हैं। ये अपना सनातन धर्म। तुलसी इस संसार में धरा देखी दोय, धन चाहो तो धर्म करिए और मुक्ति ई राम नाम से होय। सज्जनों, ये जीवन मिला है, करो तो आछी करो, बुरी विचारो नाय। कसर पड़े जेड़ी क्यों करो, इण ओछी उमर माय। के करो भायां आछी करो, बुरी विचारो नाई, कसर पड़े जेड़ी भायां करज्यो मती इण ओछी उमर के माई। कर लीज्यो खरी कमाई, ले लीज्यो बहुत भलाई, कब कब आणो वेला सजना इण मानुष जन्म के माई। विचार कर लेना सज्जनों, ये जीवन बार बार नहीं मिलेगा, हैं? इसलिए अच्छा करो और भगवान की कृपा। संत गायो है। अब सभी कमेंट में लिखना जय श्री राम। सभी को मैं भजन गायक हरसुख लटियाल, सभी को राम राम। मैं हरसुख लटियाल, गांव हरिमा, जिला नागौर। हमारा फोन नंबर 8094364955। आज री सतसंगी आपां भेळी करी रे भायां राम राम रे। म्हारी बोली चाली रा गुना माफ, बैठोड़ी सभा राम राम रे। ए राम राम रे, भायां राम राम रे, म्हारी बोली चाली रा गुना माफ, बैठोड़ी सभा राम राम रे। ए कागती वे तोई बांची लेवां भायां राम राम रे। ओ तो करम बांच्यो नहीं जाय, बैठोड़ी सभा राम राम रे। ए राम राम रे, भायां राम राम रे, म्हारी बोली चाली रा गुना माफ, बैठोड़ी सभा राम राम रे। ए राम जी मिलावे आपां पाछा मिलां रे भायां राम राम रे। ओ तो मिलणो सांवरिये रे हाथ, बैठोड़ी सभा राम राम रे। ए राम राम रे, भायां राम राम रे, म्हारी बोली चाली रा गुना माफ, बैठोड़ी सभा राम राम रे। जय हो मैक्स डेर, रामदेव जी जाट, घेवर सिंह जी राजपुरोहित, राय सिंह जी मीणा, गोपाल राम जी सेवल ओडवाला, गोपाल जी राम राम, गंगा राम जी सियाग, रामदेव जी सुतार राम राम, महेंद्र जी राम राम सा, रामदेव जी जाट राम राम सा, राम राम सा। खियाराम जी मेहरा, महेश जी बटेर अडेल, जय हो दीपिका जी, बाड़मेर कॉमेडी, बहुत ही शानदार कॉमेडी दीपिका जी जुड़े हैं, बहुत बहुत धन्यवाद। चोगाराम जी, रामस्वरूप जी, छोटी उम्र में वाणी ज्ञान रा भंडार हरसुख जी आप, धन्यवाद। रामस्वरूप जी मुंड, रानीसर, जन्मभूमि रानीसर, कर्मभूमि सूरत, गुजरात की धरती। राकेश जी, पुरबाराम जी सियाग जाट, अशोक मल जी, रामदेव जी, कियाराम जी मेहरा, सभी को राम राम। विमला जी राम राम सा, बहुत बहुत धन्यवाद। कृष्णा जी चौधरी राम राम सा, हनुमान जी बिशु लिख रहे राम राम सा, कमलेश जी गोदरा बिश्नोई राम राम सा, अशोक मल जी, तेज सिंह जी राजगुरु जय खेतेश्वर दाता की, जितेंद्र जी जाखड़, धर्म जी घंटाला, मुरलीधरण जी चारण, हनुमान जी चौधरी आपकी सुंदर आवाज, धन्यवाद। दीपिका चौधरी की तरफ से राम राम सा, बिल्कुल दीपिका जी। महेंद्र जी, बनवारी लाल जी बावरी राम राम सा, बजरंग लाल जी राम राम सा, राम भरोसे जानी राम राम सा, राकेश जी, अंकित जी यादव, कुकराल जी राम राम सा, जसोसर बिल्कुल पधारेंगे, जितेंद्र जी जाखड़, मोहित चौधरी, चंदाराम जी बांबू, हनुमान जी बिशु, धर्माराम जी घंटेला साहब राम राम सा, सुरेश चंद जी सांखला, बंशी बिश्नोई निवण प्रणाम, निवण प्रणाम गुरु भगवान जाम्भेश्वर भगवान ने, सूरज जुनावा, जगदीश जी प्रसाद सिंवल राम राम सा, प्रेम जी चौधरी, बीरमा राम जी पूनिया, सुरेंद्र जी, श्रवण जी जी, आपूराम जी बेनीवाल, चोलाराम जी सारण, ओम प्रसाद जी बंजारा, रामस्वरूप जी हुड्डा, हुक्माराम जी साहू, मोहित चौधरी, जितेंद्र जी जाखड़, लालाराम जी डूडी, राजू जी रांकावत साहब राम राम सा, सुरेंद्र जी बनवारिया पोपावास, रामस्वरूप जी चौधरी कल्याणसर आरएलपी, नारायण जी घाट, किशन जी गेट, अखाराम जी राव पांचोड़ी की धरती से, अनिल जी मालवीय, बीजाराम जी देवासी, महेंद्र सिंह जी, धर्मा जी राम राम सा, महेंद्र जी कुमार जी, कमलेश जी गोदरा, नथुराम जी राम राम सा, लालाराम जी डूडी, दिनेश जी चौधरी राम राम सा, सुभाष जी हुड्डा टांकला, बजरंग जी सिंवर, ओम प्रकाश जी सियाग, मुकेश जी गुर्जर, मोतीलाल जी चौधरी, बहुत सुंदर भजन, राज सिंह जी राठौड़, ओम प्रकाश जी, महेंद्र सिंह जी, मोतीलाल जी चौधरी, सुरेंद्र जी, प्रेमाराम जी, मोतीलाल जी चौधरी राम राम सा, रामनारायण जी खींचर मेरे परम मित्र बेरों की ढाणियां, निमी जोधा, भागीरथ जी, ओम प्रकाश जी सियाग, हुक्माराम जी साहू, गिरधारी लाल जी लटियाल, महेंद्र सिंह जी, महेश पटेल बाड़मेर कब जरूर आएंगे। जोगाराम जी, अशोक जी लटियाल राम राम। ये सनातनी धर्म गायक प्रचारक नाम दाढ़ी रखना मेरे हिसाब से शोभा नहीं देता, बिल्कुल। लालाराम जी डूडी, सेना जी सिद्ध, सईराम जी लखोटिया, प्रहलाद जी मंडा, अंकित यादव, चोलाराम जी, पांचाराम जी आकर, दीपिका जी बाड़मेर आऊंगा तो जरूर सूचना दूंगा आपको। बजाज एजेंसी खजवाड़ा महेंद्र राम राम सा महेंद्र जी, हरिराम जी, जितेंद्र जी जाखड़, सईराम जी, आदूराम जी अंकिया, सुरेंद्र जी, रोहिल जाट नागौर, जमनाराम जी सेवर, भुराराम जी बांबो, प्रेमाराम जी, मालाराम जी ढाका सड़ू छोटी, तेज सिंह जी राजगुरु, जितेंद्र जी दंतुलिया, बलदेव राम जी रूपनगर, रामलाल जी जानी, प्रकाश जी, आनंदाराम जी कड़वासरा, सुरेंद्र जी राम राम सा। गुमान जी गुड़गुड़िया धनारी, नरेश शंकर जी, दशरथ जी बंजारा राम राम सा, रामनिवास मल जी राई मलवड़ा, रामविलास जी सॉरी मल, आदूराम जी रोहिणी से, रूपाराम जी शरण, भजन बहुत अच्छा लगा सुरेंद्र जी, गणेश राम जी नानिया, जय श्री वीर बीका जी महाराज, पीतल माता की जय, गांव कल्याणसर नया डूंगरगढ़, शैतान जी को राम राम सा, सुखदेव जी लेगा, मोलाराम जी शरण, बिल्कुल, जमुना जी सेवर, घनश्याम जी नानिया, बहुत बहुत धन्यवाद। आज की सत्संग, एक ऐसे राजस्थान में डाकू है जो भगवान के भगत हुए थे, संत घाटमदास जी की कथा आप सभी रसपान करी। घनश्याम जी इनाणिया इनाणा, बिल्कुल धन्यवाद देवलाल जी। कल नई कथा के साथ फिर मिलेंगे आपसे। बहुत बहुत धन्यवाद। जुड़े हुए समस्त साथियों को मेरा राम राम। मैं आपका भजन गायक भाई हरसुख लटियाल। म्हारा फोन नंबर 8094364955, यानी 8094364955, और आप संपर्क कर सकते हैं। म्हारा व्हाट्सएप नंबर, पर्सनल नंबर यही है। बहुत बहुत धन्यवाद सभी जुड़िया लाइव रे मांयने भक्तां ने घणा घणा राम राम। और ऐसे ही आपको सत्संग की सरिता लेके मैं आपके बीच हाजिर होता रहूंगा। बहुत बहुत धन्यवाद। जो भी सज्जन जुड़ रिया, देख रिया मने, सभी को बहुत बहुत धन्यवाद। हैदराबाद से देख रहे हैं राम अवतार जी इनाणिया, रतन जी, देवी जी जाट, गोवर्धन राम जी, मंगलाराम जी, सभी ने बहुत बहुत धन्यवाद। मैं आपरो भाई हरसुख लटियाल हरिमा नागौर, घनश्याम जी बहुत बहुत धन्यवाद। सभी जुड़े हुए सभी सनातनी भाइयों को मेरा राम राम। सत्संग अमर जड़ी, लाभ लेवे जकां ने खबर पड़ी। भगवती साउंड त्यूरी से जुड़े, राम राम सा। पूनिया बालूराम जी, पूनिया, पूनिया की प्याऊ। स्वागत है आपरो मेरे अजीज मित्र। बीरमा राम जी पूनिया, हुक्मा राम जी जाट, पांचाराम जी, कल्याण सिंह जी, पटवारी साहब जोधपुर से जुड़े, बहुत बहुत धन्यवाद। महेंद्र जी गोस्वामी, मोहित जी चौधरी, सोनाराम जी डूडी उटाम्बर की धरती, संजय जी वासवा, प्रेम जी चौधरी जोधपुर, धन्यवाद, स्वागत है आपरो। शैतान जी राम राम सा, बनवारी लाल जी बावरी साहब राम राम सा, बिल्कुल। बीका जी महाराज की कथा बिल्कुल सुनाएंगे। हुक्माराम जी जाट हैदराबाद से, नौरंग जी सारस्वत मेरे परम मित्र नौरंग जी राम राम सा, जो बिना आंसू बिना आवाज के रोता है, धन्यवाद। बाप होता है, बिल्कुल सा। महेंद्र नाथ जी राम राम सा, प्रेम सुख जी गोदरा मकोड़ी से राम राम सा, महेंद्र जी गोस्वामी राम राम सा, राम राम सा, बहुत बहुत धन्यवाद, स्वागत है आपरो। पुनाराम जी भादू राम राम सा, मुकेश जी जापान राम राम सा, हिमताराम जी राम राम सा, बहुत बहुत धन्यवाद। अब मैं इस लाइव को यहीं विराम देता हूं, फिर मिलेंगे नई कथा के साथ। मैं आपका भाई भजन का गायक हरसुख लटियाल। पुनाराम जी बाना का बास, बिल्कुल सा, राम राम सा। ओम प्रकाश जी जाट, अभी एक और भजन और सुना दो पटवारी साहब। बिल्कुल कल सुनाएंगे, आज कथा पूरी हो गई। जगमाल जी सोलंकी, बहुत बहुत धन्यवाद। सभी जणा ने म्हारा घणा घणा राम राम। कल फिर मिलेंगे नई कथा के साथ और आप जरूर जुड़े। बहुत बहुत धन्यवाद। भगवान आप सबां ने निरोगा राखे। बहुत बहुत धन्यवाद। राम राम सा।